कीर्तीचा मुकुस बापामुगचा बापय मुडो अणवनाका दुर्यंतु जा सुनाका हे जीजु हाँ काकुर्त माता दीतलोय मुन पाकिता सर्मुची पात काका डर्ता आई चांती सकर संता हे जीजु हाँ काकुर्त माता सकट संता पाता खाती मकफावो उजो कटीन ससनासो कश्वल वोले हिमकोडाचे सरांजर जाऊजाचे जीजु हाँ काकुर्त माता दीतलोय मुन पाकिता सर्मुजी पाता काटलता आई चांती सकर संता बाबाचे पुताचे आणि पवित्रात्म्याचे नावे आमेन. प्राइज द लॉर्ड. म्हणजे मग तुमका जण एकल्या आशीर्वाद असी दनपार तशेच सभ्यासो असं दनपार आज हांव तुमका मागता. कित्याक म्हणल्यार म्हज्या मुगाचे न्हू हर एक दिसा आम्ही जण एकले हांवूय तांतू आसा. आम्ही जण एकले एका मनाची एका कुटुंबाची जावन आज आम्ही त्या जेजू आराधन करूंक हर एका दनपारा आम्ही जमता. तो जेजू विश्वासी जावन आसा. तो जेजू आपल्या भुरग्यांक कोणाकच निराश जावन तो दिवचो ना. निराश जावन दिवचो ना. त्या खातीर पळया म्हज्या मुगाचे न्हू देवाचे उतार आमकां म्हणटा की स्नानीक जुंव जॉन चॅप्टर 1:29 म्हाका भोव आपरवायचे ते उतार जावचे. स्नानीक जुंव जेजूक पळोवन म्हणटा पळया कित्याक दुसऱ्या दिसा आपणा सर शेतल्या जेजूक जेजूक पळोवन जुंव म्हळें पळया ही देवाची शेळी. कित्याक जेजू जावन आसा देवाची शेळी. हर एक दनपरां आमकां पवित्र सक्रमच्या आराधनान आमकां मेळोवंक येता. आमी एक मोठो नियाळ करया म्हज्या मुगाचे आयच्या दिसा डॅनियल चॅप्टर 3:14-20 एक घडी पळया आमी. नेबुकदनेझरान तांकां म्हळें शद्रक मेशक अबेदनेगो तुम्ही म्हज्या देवाची सेवा करिनात आनी आम्ही उभारल्या बंगारच्या मूर्तीचे आराधन करिनात. उभारलेल्या बंगाराच्या मूर्तीक राय म्हणटा की हांवें उभारलेल्या बंगाराच्या मूर्तीक तुम्ही आराधन करिनाशी जाल्यार आता तुतुरेसो पिरलोकेसो किन्नरेसो सारंगीसो विण्यासो सनयेसो आणि इतर सगळ्या वस्तांत्रांचा आवाज ऐकतला तेज्ञा धरणी सरपटून हा उभारले मूर्तीचे सरपटून हा उभारले त्या मूर्तीक तुम्ही आराधन करिनाशी जाल्यार आराधन करूंक तुम्ही तयार असाल जाल्यार बरे असा. पण तुम्ही तिचे आराधन करिनात जाल्यार तक्षण तुमका जळत्या उजेच्या अक्त्यात उडयतले. उजेच्या अक्त्यात उडयतले म्हज्या मुगाचे बेश्टोणी कोणाक श्रद्धा मेशाब हे तरणाटे हे तरणाटे ह्या तरणाट्यांक राय एक बेश्टोणी दिता की तुम्ही हांवें उभारलेल्या मुर्तीक आराधन करूंक जाय. आराधन करिनात जळट्या उच्यान उडोवन सोडटा हांव तुमकां. लासून भस्म जातल्या तुमी. त्या खातीर हांवें उभारलेल्या मुर्तीक आराधन करूंक जाय. म्हज्या मुगाचे न्हू पळया श्रद्धक मेशक अबेदनगो त्या रायाच्या उतराक मान दिलो गी. कित्याक म्हणल्यार तांणी तेच्या जिवितांत एका निजदेवक मान दिवन सुमय आसल्या कारणातीर सकाळीं मागणें करतली दनपरां मागणें करतली सांजेर मागणें करतली तुमच्या बरीस आनी म्हज्या बरीस. सकाळीं मागणें करता आमी
दनपरा आज लाईव्हवर मागणे ऐकत आहोत, तसेच सांचेरी आम्ही मागणे ऐकत आहोत. झाल्यार आम्ही तळापोटी आम्ही या असल्या वस्तू बोलताव गी जायत्या पोटी मुच्या मगच न्हू तिन्ही पोटी मागणे ऐकून पर मग ऐकले म्हणताले ब्रदर किती म्हणजे सांग म्हणजे बायल तिन्ही पोटी मागणे ऐकता झाल्यार इतकं रागार असा गी इतकं उलयता गी ताकाच कळत ना. थोड्यापुटी म्हणजे मगच न्हू आम्ही बायलां मात्र गिना भितर लागी तर बदलावण असा गी आम्ही बदलू ना जाल्यार आम्ही जाफळो सात महिन्याने सात वर्सां देवाचे कितें रिपीट केलां ते आम्ही जिबेर मात्र उरताले. म्हणजे मगच न्हू आमचे भितर आणि आमच्या मोतीन परिवर्तन जावंक जाय, परिवर्तन जावंक जाय. आज श्रद्धक मेश आबेदन म्हणून पळया ताणें सकाळीं दनपरां सांजेर त्या एका निसा देव आराधन करताले ते आणि त्या खातीर तांचे सुवेचे जावन आसले सुवेचे खाली सुवे खातीर मात्र न्ही न्ही म्हज्या मुगाच न्हू काळजांत एकच नीस देव एकच सडवंदार तो ताज्या शिवाय दुसरो देवच ना. ही मुर्ती कांयच कामाची न्ही. आम्ही देवा तुझ्या खातीर मरोंक तयार आसा जाल्यार ह्या मुर्तीक आम्ही आराधन कर कित्याक तूं आमचो देव तुका आम्ही वळखल्या आमकां खात्री आसा खात्री आसा तूंच आमचो देव. त्या खातीर म्हज्या मोगाचे न्हू ती उज्याक पडूंक तयार जाली ती भियोंक नात रायाचे धमके किंवा पुसणवणे. त्या खातीर आमच्या जिवितांत आपले कश्ट अस्कत काय असमाधान इराराय जैत वर न आमचो भावार्थ दंडळे शिता तेन्ना आम्ही तांत पडटा गी आजुबावता गी आम्ही जायत्यो पटी तिन्ही पटी आराधन करणं म्हज्या गोवा लागी आज राजी जायनासा रागार आसा गी तिन्ही पटी आराधन करणं ते उतार रिपीट कर रिपीट करणं आज हांव आणि खंयच्याय अन्य देवाक पुजा करता गी तिन्ही पटी हांव आराधन करणं हांव बलमे विसरून वता गी हांव तिन्ही पटी आराधन करणं कोणें सांगलें तुज्या घरांत माट केला म्हणून गरसून हांव धांवता गी कित्याक हांव आज कितें घडटें आसा तेंच हांव तुमच्या मुखार दवरता म्हज्या मोगाचें. आज आमी कितें करना सांव एकडी पळया म्हज्या मोगाचें श्रद्धा मेशेक अभेदनाचो टायम येयलो त्या गायसानकी बांदले आनी जळत्या उज्यान तांकां उडयले पळया म्हज्या मोगाचें तांणी त्या दिसा देवाचेर पातयली केदीस ती बागोवना देवा शिवाय खंयच्याय वस्तूक आराधन करूं ना तेणी जाल्यार देवाचे उतार म्हणटागी त्या उज्यान तेगा जाणां उडयले तेगा जाणांनी सोगा जाणां उज्यान भोंवक लागले. कितली जाणां सोगा जाणां कितली जाणां सोगा जाणां कितली जाणां सोगा जाणां सोगा जाणां त्या उज्यान भोंवक लागले तेगा जाणां उडयले सोगा जाणां आनी कोण जो आसा देवाचो दूत देवाचो दूत देवाचो दूत दूत म्हज्या मोगाचे न्हू जाफ्रो थोडो दीस आमकां कश्ट आयला बेसर आयला इरार आयला हस्कत कायला जाफ्रो हे दोन वस्तू आमचे कांयच ना रिणार आसा हांव कश्टान आसा हांव जाल्यार बाबार्थान घट रावा बाबार्थ हाला नाकात बाबार्थान स्ट्रोंग रावा एका निजा देवा शिवाय खंयच्याय वस्तू आराधन करिनाकात एका निजा देवा शिवाय म्हज्या मगाचे त्या जेजू सर्वंदरा शिवाय आज प्रत्येक मोरियमयच्या आदारादोरी सदाभोवते मजती द्वारी पवित्रात्मेच्या दैवी सक्तेन एकलोस जिवंत जेजू ह्या पवित्र सक्रमेंतात आमच्या मध्ये हजार जाता. आज आम्ही भागी कित्याक म्हणल्यार होर एक दिसा पवित्र सक्रमेंताचे आराधन आमी एवक्रिस्तान जेजू रूप रुपी आम्ही पळोवन आसा. आम्ही भागी हर एक सकाळी आमकां मिसाचे बलिदान मेळटा जिवंत जेजूक आमचे जिबेर घेवंक आमकां अवकाश मेळटा. आम्ही भागी स मोरियमेचो आधार स सांताभक्तचो आधार सदांनीच आमच्या ती विनवणी करणं आमच्या निरंतर ती मागून आसा. आम्ही म्हज्या मोगाचें न्हू कितें करून आसा एकडे बरी आमकां समेळ सवाल घालया ती मोरियमय रात आनी दीस प्रकाश रोशन ऑल्विन हॅन्सी हॅडसन हांव तुज्या खातीर मागता हांव तुज्या खातीर मागता स सदाभक्त रात आनी दीस ते आमच्या खातीर मागून आसा म्हज्या मोगाचें न्हू आम्ही ते जिजू थंय कितले आसा परतून त्याच सुवें ते आसा गे ना म्हज्या मोगाचें न्हू आमचे जिबीत परिवर्तन करया आमी जिजूक अनुभव करीचे जाल्यार ताचे सगतच आपणाचे सगत कणगेचे जाल्यार हे वायटाक आमी पाठ करूंक जाय पळया देवान आपल्या दुताक श्रद्धाक मेशेक अभेदन जिवितांत धाडलो
देवान आपल्या दूताक तोबितान मागल्या वेळार सारान रडल्या वेळार तांच्या जिवितान देवान राफायलाक धाडलो, आपल्या दूताक धाडलो. पळ्या मग म्हज्या मोगाचे न्हू, देव कितलो विस्वासी, देव काकुळदार, देव मोगाळ. त्या खातीर हांव तुका इश्ट म्हणटा, साकोर म्हणिना, इश्ट म्हज्या मोगाचे न्हू. आज वेगळी समजून घेऊया देवाची तर कितली बासुणी हांगा आसा, कितले प्रॉमिसेस आसा. त्या उतराचेर पाती येऊया, त्या उतराचेर दृढ रव्या, त्या उतराच्या आदारान आज येवक्रिस्ताच्या उंडायच्या रुपार म्हणजे जेजूक काळजात थावन आम्ही आराधन करूया. काळजात थावन आणि ते जेजूक तुमचं स्वामी, तुमचं सडवंदा, तुमचं जीवदत्तर म्हणून ते जेजूक आम्ही स्वीकार करूया. खंडित आम्ही त्याच्या थंय एक सवण असताना, एक सवण असताना केदेवडे कष्ट होती, बेजार होती, इरार होती, अडकळ होती, आमकां पडून असा. कित्याक म्हणजे सांगता कोण असा, कोण असा, रोमन शब्द 8:31, जर देव म्हज्या पक्षा असा तर म्हज्या विरुद्ध रावतलो कोण असा, कोण असा म्हज्या विरुद्ध रावतलो, कोणच ना. त्यातीर त्या समयात एक सावरव्या येया, धीमे घालया, भक्तीपणी देव क्रिस्ताल जेजूक आम्ही आराधन करूया. Jesus Christ Undialu pali ponasya Namo namo sudvandara Sakramenta tam karaksha Namo namo Jesus Christ Namo namo sarvuntara Sakramentantam karaksha जशवा चॅप्टर 23:14 म्हणटा की म्हज्या मोगाचेर देव क्रिस्तांतल्या जेजू लागी आज आमची पातयेणी दवरया. खंयच्या समस्येक आमी वळात जाला त्या जेजूचेर पूर्ण आमची पातयेणी दवरया. जशवा चॅप्टर 23:14 म्हणटा की आनी आतां हांव पृथ्वेर जियेता त्या सर मनशाच्या वाटेन वेता. सर्वेस्परा तुमच्या देवान, सर्वेस्परा तुमच्या देवान तुमकां दिल्ल्या बासुण्या पैकी एकच एक कार्य सिद्ध जायनासतना रावंक ना. हर एक ती बासुणी कार्य सिद्ध जालास, कित्याक म्हणल्यार आज देवाचे तर म्हणटा सगळो कार्य सिद्ध जाल्यात. एकच एक सोडिनासतना, एकच एक बासणी सोडिनासतना ती बासुणी कार्य सिद्ध जाला. कित्याक म्हणल्यार जे कितें ताणें बसयना तें ताणें केलांस. आज तो आमचो विश्वासी धनी ह्या उंड्याच्या रुपार आमच्या मदीं हजर आसा. ताची दैवीक सकत आमच्या कुडीच्या विश्वेन वळून होती. आमचे सगळे कंत बेजार आमकां सोडून सोदी. जांफ्रो आज रीण, रिणाच्या समस्येन, रिणाच्या कर्गान आमी सांपडल्या वयसला. तसो जेजू आमकां आदार दिवं दी, तसो सोडवंदार संपूर्ण आमचे जिवीत जेजूच्या समर्पीत कर. सर्गीचो देव तूं आमकां मेळोंक रावलाय म्हणून ते जेजू आराधन कर म्हणया वेळार. सर्गीचो देव तूं आमकां मेळोंक रावलाय. सर्गीचो देव तूं आमकां मेळोंक रावलाय. सर्गीचो देव तूं आमकां मेळोंक रावलाय. सर्गीचो देव तूं आमकां मेळोंक रावला. देव पण लिपोवन तुवें उंड्याचे रूप घेतला येसूया. आज तुचेर आमची पातळी येसू. देव पण लिपोवन तुवें उंड्याचे रूप घेतला येसू. सांगात जेजूक उसार म्हणा परत ते म्हणजे उसार म्हणा ते जेजूचेर आमचे पूर्ण दिश्ट कांसूबे आनी म्हणया वेळा. वैसम्या देव पण पोते उंड्याचे रूप घेतला येसूम्या. उंड्या वयनान आमच्या मोगान भरून आमच्या
तुस्तुवे समर्पिलोय नमो नमो जेजु ख्रिस्त त्या सर्वांना मी आराधन करपण या वेळा नमो जेजु ख्रिस्त वैसुम्या नमो नमो सर्वंदरा नमो नमो सर्वंदरा सक्रमेंतांत सक्रमेंतांतम करच नमो नमो जेजु ख्रिस्ता नमो नमो जेजु ख्रिस्ता उड्या रूपाली पुनश्च नमो नमो सर्वंदरा सक्रमेंतांतम करच आज देवाचे उत्तर आमकां म्हणटा की जण एकल्यांक डिट्रोनॉमी चॅप्टर 7:9 पळया तर सर्वेस्व तुजो देव खरंच देव म्हणून वळखून घे तो विश्वासी देव ताचो मोग करतल्यांक आनी ताचे उपादेस पाळतल्यांक ताच्या हजार पिळगे पर्यंत आपलो धीर मोग दाखयता आपलो धीर मोग दाखयता तर सर्वेस्व तुजो देव खरंच देव म्हणून वळखून घे तो विश्वासी देव ताचो मोग करतल्यांक आनी ताचे उपादेस पाळतल्यांक ताच्या हजार पिळगे पर्यंत आपलो धीर मोग तो दाखयता आज त्या सुम्याक आमी आराधन करया ताका आमी स्तुती करया आज ताची दैवी सकत आमी अनुभव करीत आसतना डिट्रोनॉमी चॅप्टर 28:12 म्हणटा की डिट्रोनॉमी चॅप्टर 28:12 सर्वेस्वर भरपूर दिव्यांनी भरलेले आपले आकाशाचे घर उक्ते करतलो तुजे भुईंक फावो त्या काळार पावस दितलो आनी तुवें हाती घेतल्या सर कामाचेर आपलो आशिर्वाद घालतलो जायत्या राष्ट्रांक तूं रीण दितलोय पूण तूं कोणाय कडचें रीण घेवचो न्हय कोणाय कडचें रीण घेवचो न्हय आज माग्या ही भासोणी आमच्या जिवितांत पूर्ण जावं दी आज आमी रीणकारी जायनासतना जेजू आज तुजी काकूत आमचे देवय जेजू दोनी हात आमचे उक्ते दोरी आनी माग्या सुम्या जेजू आमचे जिवीत आमी तुज्या मुखार उबारता आज आमकां म्हणटा गी डिट्रोनॉमी चॅप्टर 28:12 सर्वेस्पर भरपूर दिव्यांनी भरलेले आपले आकाशाचे घर उक्ते करतलो आपले आकाशाचे घर उक्ते करतलो तुझ्या भुईंक फावो त्या काळार पाऊस दितलो तुझ्या भुईंक फावो त्या काळार पाऊस दितलो आणि तुम्ही हाती घेतल्या सर कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो आपलो आशीर्वाद सोम्या जेजू आम्ही हाती घेतल्या सर कामाचेर आशीर्वादित कर जेजू आशीर्वादित कर जेजू नाही आमची खुशी जाऊ तुझी खुशी सोम्या जाऊ तुझी खुशी सोम्या हाले लुया हाले लुया जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय तू कोणाय कडचे रीण घेवचो न्हय तू कोणाय कडचो रीण घेवचो न्हय सोम्या जेजू तुझ्या जिवितांत पूर्ण करतलो तूं जावन आसाय तुजेर जावं पाती येता जेजू सोम्या जेजू संवसार भर खतीन आसल्या दुकान आसल्या रिणांत आसल्या कश्टान आसल्या तुका गळयतल्या जण एकल्या बाबणेची काकूत कर त्या रिणाच्या बनकणी तावन ताका सुटका लाभयचे जो साम चॅप्टर 142:7 बनकणीतलो म्हाका भायर काड बनकणीतलो म्हाका भायर काड बनकणीतलो म्हाका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो बनकणीतलो म्हाका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो सम्या जेजू संसार भर असल्या आज रिणाक सांपडल्या एकल्या भाव भयणाची काकूत कर सुम्या काकूत कर सुम्या आमची काकूत कर सुम्या तू काकूदास जाऊन असाय ह्या दनपाराच्या वेळार तुझी काकूत आम्ही मागता तुझी काकूत आम्ही मागता दयाळा जेजू दया
दाखय आमची वाटूक ते कर आमची वाटूक ते कर साम चॅप्टर 143:11 सर्वेस परत तुझ्या नावा खातीर सर्वेस परत तुझ्या नावा खातीर मजो जीव सांभाळ मजो जीव सांभाळ न्याय नीतीन तुझ्या न्याय नीतीन विघ्नातलो मका निवार विघ्नातलो मका निवार विघ्नातलो मका निवार विघ्नातलो मका निवार हालेलुया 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 आमचे दोन्ही हात त्या जेजूच्या मुखारुक ते दोरिया जिणयेचे सुख दुख तुका सांगूक आयले हांव सोमया तुजे तावन बुजवण आश्यो हांगा रावले हांव सोमया ये जेजू ये आमकां मेळोंक तूं ये तुज्या कृपेच्या देण्यांनी कृपेच्या देण्या भंडारा घेवन ये म्हणून आज माग्या कृपे देण्याची भंडारा घेवन ये सोमया तुजे काकुतीन आमकां भर जिणयेचे सुख दुख हांव म्हजे जिणयेंत आज कश्टोन आसा आज दुकान आसा आज इरान आसा आज बेजारान आसा जेजू ये सुम्या हांव सांगूंक आयलां सगळे म्हजे जिणयेचे कश्ट दुख आज ते जेजू रे उलया म्हज्या मुखाचेर आज तो जेजू तुझ्या घरा तुझ्या लागीं आयला तर जेजूक सांग म्हजे जिणयेचे सुख आनी दुख तुका हांव सांगूंक आयला जेजू म्हणून तुजे काळीस ते जेजू मुखार उक्ते कर जाफ्रो कोणूच ना तुज्या घरांत आज तुका कठीण दुख आसा तर जेजू रे उलय कित्याक तुजे उतार तूं आयकूंक आयला तुझ्या तोंडांतल्यान कितें उलय तेतून तें सगळें आयकूंक तूं जिजू आयला सगळें सांगता म्हणून म्हळ्यार जिणयेचे सुख तूं जिणयेचे सुख तूं जिणयेचे दुख तुका सांगूंक आयला सोमया जेजूच्या मग तुमच्या हातूक पळय ते जेजू तूं तुका आनी म्हाका मेळोंक आयला हान्नाचे दुख पयस केलो तो जेजू जावन आसा हान्नाचो दुख पयस केलो तो सर्वंत देव जावन आसा आमचे सगळे दुख ताचे बरोबर या तुजे तावन बुजवण आशेवन हांगा रावला हांव सोमया आनी कोणीय म्हाका बुजोवंक सकाळा जेजू तुवें एकल्यान मात्र म्हाका बुजय जेजू तूं मात्र म्हजो बुजवणदार जावन आसाय जेजू तुजे तावन बुजवण आशेवन रावला जेजू आनी कोणा तावन न्हय सोमया सगळे म्हणे ये जेजू ये जेजू सगळे म्हणे तरी हात वयर बर माग्या सगळे म्हणे जेजूक आपय आवडला जेजू म्हाका मेळोंक तूं आयला जेजू त्या जेजू तेजी सगळे आमच्या समस्या उचार म्हणया सगळे आमच्या अस्कत इराराय अडकळ सगळे जेजूच्या कृपार म्हणया वळार तुज्या कृपेचे देणे नमो नमो जेजू आराधन करा त्या जेजू कमी स्तुती करया त्या जेजू वाकणया एवढ्याचेर पद करून सजार असाय जेजू आमच्या सगळ्या समस्या जाण जालो धनी तू जाऊन असाय जेजू सगळ्या इरार येतो कष्ट तर निवार जेजू तुमच्या सगळ्या समस्या ते जेजू बरोबर जाफ्रो ऋण जाफ्रो कष्ट संसार बर असल्या बाबडे तर माग्या आम्ही जाणकल्याच्या समस्या तो जेजू सुटकाला पावती रिणाच्या बनकडे तो जेजू सुटकाला पावती मुतीक समाधान लाभवती कंत बेसर आमकां सोडण सुदी असमध्ये इराले आमकां सोडण सुदी जेजू तुजी रसमची पातणी जेजू तुझ आमचो आसरो तुझ आमचो जिवदत्तर तुझ आमची तुझ आमचे दिर्वे जावन आसाय जेजू तुझ आमचो आधार जावन आसाय जेजू वैसम्या हालेलुया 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 सम्या तू वर्तो जाऊन असा सम्या आमच्या भाव या तुझ्या मुखार या आराधना तुका कडे तर हर एक भावनेची कामात करचे सगळ्या संसारात असल्या लोकांची समस्या तुझ्या बरोबर ऋणाच्या बंधने सुटकाला पाहिजे कोणी कोणाक ऋण दिला जाफ्रो आणि धीरा म्हणला त्यांचे मन उजवड आहे तुझ्या पवित्र भर सुम्या तुझ्या दैविक सत्ता भर तुझ्या कृपेंत भर तुझ्या ज्ञानात भर जेजू उजवाडे त्यांची मन काळसा कोणी कोणा फसायला कच्चे पेपरात बारी जाफ्रो फायनान्स
दास्तांचे दायदे तोच वाट दाखय जेजो सगळं सगळं सुखाला पाई तुझी काकू त्यांच्या जीवितात देवाय जेजो हर एक मुखल्या मनुष्याचे दान तुझो पवित्र आत्मा सगळीच सत्य सगळीच ग्रेस सगळीच ज्ञान सगळीच फळाने तू त्यांना जाणकला भर जेजो हालेलुया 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 येशू हालेलुया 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 येशू हालेलुया हालेलुया जणेकले आम्ही ख्रिस्तांतले जेजूला की आमची दिष्ट कन सोबिया विश्वासन आम्ही सांगत म्हणून म्हणया वेळार सत्मंता देवा सर्वदेदारा बापा सरकारने पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याचे एकल्या स्पुता आमच्या सोमिया जो पवित्र ज्ञानाने गर्भे समवलो आकार वरेतान जन्मलो पास पुलतकादरे गोस्तसले तका कुसार सोडलो तो मेलवाने तकाने के पिलो तो मेला मदे देवलो तिसरे दिसा मेलतलो जीवन जलो सरकार सोडलो सर्पदारे वच्चा उच्व्या बसला तैता जीवेने मेलची मुसबी करू केतलो सत्मंता पवित्र आत्म्या कथली पवित्र सभी भक्ता सुरेखदार पातकचे बक्षणे आमच्या बाबा सर्गींच्या तुझ्या नाव पवित्र जाऊन तुझ्या राज समकायुन तुझी कशी सरकार जाता तशी या संसारात जाऊन आमचो दिस पडतो ग्रासा समकादी आणि मी आमचे सुकलेले आम बक्षिताव तशी आमची पातका मगोस आणि आमका ताळण पडून दी नका फिलिपिन चॅप्टर 4:6 कसरोस कंतोस को दरी नका धरी एक तुमची गरज मागण्याने उपकारी म्हणून देवा कळीत करा हर एक आमची गरजो हे काकू तुझ्या तेरसांग देवा कळीत कर माग्या आज जांफ्रो बरवसो सांडला जांफ्रो आज एक सुरपण बघून असा जांफ्रो जेजूस आमचो आधार जावन असा नमान बरे कृपेन बोललेले सुमी तुझे संगत आज त्रयम ते तुझ देवन सैम फॉर तु इश जेजू भगवंती मरे दवशमय अबोपिया काते विनती कर आता नेमशा मन शवळारा आयजाय चॅप्टर 58:14 सर्वेस्परा थंय तुमकां संतोश मेळटलो सर्वेस्परा थंय तुमकां संतोश मेळटलो आज तोस आमकां समाधान सवकास भलायकी दितालो सगळें आमचें उण्यापण तें जेजूचे आतां समर्पीत करया नमान बे कृपया मुरलें समी तुजे संगत श्रेम तुजे सेवन सैम फॉर तु इश जेजू भगवंती मरे दवशमय अबोपिया काते विनती कर साम चॅप्टर 55:22 म्हणटा तुजे वचे सर्वेस्पराचे सोड आणि तो तुका सांभाळटलो कित्याक तो एकलो सांभाळटलो धनी जावन आसा नमान मरे कृपया मरलेले सुमी तुजे संगता श्रेम ते सुदैव आणि सदैव फादर शिजेसो भगवंती मरे दवशमय अमोपिया काते विनती कर आता नेम शमन चबळा आहे आयसाय चॅप्टर 40:31 म्हणता पण सर्वेस्पराचे विश्वास दवरतल्यांग नव्यान बोल मेळटले महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जण एकले सांगता म्हणून म्हणया वळार सस्नाच्या बापा हा तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सम्यानी सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची खून आणि रगत आत्मानी देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपणापासून चॅप्टर 17:7 म्हणता की तवळ जेजू तांच्या सरशी येऊन तांना आपोड म्हणालो उठा भिया नका उठा भिया नका जेजूच्या रूपांतराचे घडले घडी जाऊन असा उठा भिया नका आज कावचिणी भिरांत जांफ्रो काळोखाची भिरांत उलोवण्याची भिरांत मानसिक पिडे नसा जांफ्रो डिप्रेशन असा जांफ्रो विंगड समस्या आम्ही वळख झाला जांफ्रो आज सोसु जेजू आमकां म्हणटा उठा भिया नका आज खंयची गरजो आमी ह्या सुवातेर घेवन आयल्या सुमेची दैवी सकत आमचे वळून उदी आज आमी माग्या प्रत्येक तर खंयच्या खंयच्या समस्या आमी कश्ट नसा विशेश आयचे मागे रिणांत बंदकडे सुटका मेळच्या खातीर जांफ्रो आमी कोणाक दिल्ले पयशे आमकां मेळोंक ना विंगड समस्या नसा जेजू आज तुजे लगे आमी परातून मागता तुमचो सत वाट जिवी जावन आसाय तुमचो आमचो आधार जावन आसाय हे सगळ्या बंदकणितावन आमकां सुटकाला भाई म्हणून तुझ्या लगे आमी परातून मागता जेजूच्या कठीण कष्टाच्या पशा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या
कठीन कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीन कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीन कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीन कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीन कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर सस्नाच्या बापा आंतरबापेता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या सम्याने सर्वधर जेजू ख्रिस्ताची गुणानी रगत आत्मानी देवपोट आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपणापासून आयझाय चॅप्टर 41:12 म्हणतात तुझ्या विरुद्ध रावतल्यांक तू सोशी झाला रे ते तुका मेळचे ना तुझ्याकडे झुजता ते नांच जातले आज तुझ्याकडे कोण झुजता ते नांच जातले म्हणाल खंयची सकत जाफर बेबद्यापणाची जाफर अनिस्काळपणाची वाईटपणाची तुका तेंत्या समाजची सकत आज प्रत्येक रोमन शब्द 8:31 सर्वेस पर तुझ्या देव तुझ्या संगत असा कोण तुझे विरुद्ध राहूंक शकता देव तुझ्या संगत असतो वयस जाला देव तुझ्या पक्षक असतो वयस जाला कोणीही तुझ्या विरुद्ध राहूंक शकचो ना आज विशेष माग्या खंयच्याय सक्तेन आम्ही वळख जाला जाफरो सरो सिगरेट गांजा ड्रग्स अनिस्काळपण आणि खंयच्याय पातके समयच्या हातात आम्ही कष्टता वयस जाला सोम्याच्या तर आमची जिबी समर्पित करया सोम्याची दैवीक काकूत आमची देवनेची तर माग्या सगळ्या वाईटता निवार जेजू तुझ्या रक्तान आमकां निवार नितळ कर सगळ्या बनकणीत आमकां सुटका लाभ म्हणून माग्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर सस्ताच्या बापा हाव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सम्याने सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कुणाली रगत आत्मोली देवपोट आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपणापासून दुसऱ्या मिस्त्र्या माग्या मॅथ्यू चॅप्टर 14:27 म्हणटा की पूण त्याचकडे जेजू तांच्याले उलावून म्हणालो धैर्य घेया हांव तो भियानाकात आज प्रत्येक तर हर एकडे जेजू म्हणटा धैर्य घेया हांवच तो भियानाकात आमच्या कुटुंबात सलवणीक आज इरार आहे बेजार आहे असकत काय आमची भुरगीं आमची उतर आयकना एग्जामीन फेल जाला जांफ्रो आज जांफ्रो पैशाची समस्या असा घर अर्ध्याक लावून रिणांत असा जांफ्रो आमचो जागो सेल करूंक असा आज जांफ्रो आम भायर वचूंक ट्राय करता आसा आमकां विजा मेळोवना विजाची समस्या असा जांफ्रो आमची भुरगीं आज काम नासतना आसात हाता खाली कामां तांची पोंता पावना तांकां बरी सैरीक मेळोवना आज प्रत्येक तर आमच्या मध्ये भुरग्यांचे देणे नातले जांफ्रो भुरगीं नातली कितली कप्पल आसा जेजू जण एकल्या बोमणीची समस्या गरजो इरार आहे बेसर आम्ही तुझ्या मुखार उबारता ह्या तिसऱ्या मिसरा जण एकल्यांची दाय दाखय तुझी दैवी काकू जण एकल्याची देवय म्हणून तुझ्या लगी परातून मागता जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामरी पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर सस्नाच्या बापा हाव तुका भेटयता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या सम्याने सर्वधर जेजू ख्रिस्ताची कोणाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या
आणि सगळ्या संसाराच्या पटकाच्या परिपणापासून. साम चॅप्टर 13:5 म्हणता, पूर्ण हा तुझ्या विश्वासी मगाचेर पाती येता सर्वेस्परा. मुझे काळीज तुझ्या ताराणा थंय संतोषतले. मुझे काळीज तुझ्या ताराणे थंय संतोषतले. आमचे जिवीत आम्ही सुमेच्छतान समर्पित करया. खंयची खंयची गरज समस्या आमच्या जिवितान आसा, जांफ्रो हाता घालले कामां पावता पावनांत. जांफ्रो आज आमची घरां खंय संपडला, जांफ्रो जागेची पेपरां क्लियर जावना, जांफ्रो आमची कोर्टान केस आसा, जांफ्रो जांफ्रो जैलांत आसा, जांफ्रो जांफ्रो डायवर्स एप्लाय केला, जांफ्रो देवान घडलें तें कोणाय मोडी ना जावं दी. जेजू आज हर एक विंगड जावचे कप्पल सपरतून तुजे आमकां उबारता. तांकां एक कर जेजू, तांकां एक कर. काजारा जोड्या मदले दुस्मान काय राग द्वेष पयस कर जेजू. तुजी कृपा तांच्या जिवितान वळोवन दी. तुझ्या रक्तान तांकां नितळ कर जेजू. आशीर्वादीत कर, अभिशेक कर जेजू. आम्ही मागता आमच्या कोणे सगळ्यांनी माग म्हणला, ह्या जण एकल्या बाबड्या तुजे आमकां उबारता जेजू. आज मागता डिप्रेशनार गेल्ल्या, हांतुळणार आसल्या, बॅडसोल सरल्या आणि प्रत्येक तर कष्टान असल्या, दुकान असल्या, इरान असल्या, समस्येक वळग झाल्या, भायर असो कित्ते म्हणून आज विजा पैसे भरला, विजा येऊ ना जांफ्रो. आज कितलो विजा नसताना जीवन असतं, टेन्शनार असतं. आज कोणाच्या हातात कितले जोडलेले पैसे उरानात, ते जेजूच्या हातान, जेजूच्या हातात तुमची जीवित दिया. आणि मागा आशीर्वाद ताचेतान वळून येता, बेसमान ताचेतान देऊन येता. खंयचे कष्ट अनवर दुख किरारे बेजार आमच्या जिवितान असू दे, तो एक क्लोज पैस करतलो जाऊन असा. हे सगळे कष्ट आम्ही समर्पित कर माग्या वेळार. तुझ्या ती मोगाच्या पुताची, आमच्या सोम्या आणि सर्वधरा जेजू ख्रिस्ताची, खून आणि रगत, आत्म आणि देवकोट, आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपणापासून. जाता झाला जण एकले आम्ही धीमी गेले या वेळा. सगळ्या संसारांतल्या पिडेस्तात माग्या. कोण कॅन्सरां वळवळ तांचे विशेष तर माग्या. कोणाचं किमो असा, जांफ्र कोण डिप्रेशन गेला, कोणाचे ऑपरेशन असा, किडनी डायलिसिस म्हणला, किडनी इन्फेक्शन म्हणला, क्रिएटिन लेवल हाय झाला जांफ्रो, बीपी हाय झाला जांफ्रो, शुगर हाय झाला जांफ्रो. आज लिव्हरच्या समस्येचा पॅनक्रिया प्रॉब्लेम जांफ्रो, ओपन हार्ट सर्जरी करायचे म्हणलं जांफ्रो, ब्रेन ट्युमर असं जांफ्रो, डिस्कच्या समस्या, स्पॉन्डलायटिस प्रॉब्लेम, पीसीओडी प्रॉब्लेम्स जांफ्रो, फाईल्सचे प्रॉब्लेम्स जांफ्रो. आज बिंगड बिंगड तीन, आज खंज बिंगड बिंगड पिढ्यान कष्टता जांफ्रो. तुमच्या कुठे लम्स असो, गांठ असा, त्याशिवाय ते हात धुवून ते उकरिस्ताले जेजूला घे मागा. हॉस्पिटलात तुम्ही किती पण वळवळटा जांफ्रो, टॅबलेट्स घेऊन थकला जांफ्रो, ते टॅबलेट्स जेजूक समर्पित दिन मागा. जेजू तुमचं एकलोच गुण करतलो, देव जाऊन असाय तू, सुमी सडवंदर आमचा आधार आसरो जाऊन असाय. ह्या मरेकार पिढेत आमकां सुटकला भाई, तुझी काकूत आमचे देवय, तुझ्या रक्तान आमकां नितळ कर, आशीर्वादीत कर, बेसवानी भर, तुझे भगवंत रगत आमचे देवय, तुझे दैवीक सक्तान आमकां भर, आशीर्वादीत कर. म्हणून जण एकले मागता असताना आमच्या भगवान बाबसाहेबाक, सगळ्या कार्डिनलांक, सगळ्या आर्च बिस्पांक, बिस्पांक, यासकांक, धर्मभिण्या डिकनसांक आणि सेमिनरी शिक्षक सगळ्या ब्रदर्सांक सुमेचे ते समर्पित कर माग्या वेळार. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावर मरीफात
जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामरीफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामरीफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता अमरा, आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता अमरा, आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता अमरा, आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. मग अच्छा भवन आणि बेनिनो, आज आम्ही नियाळचे उतर सावन असा जेजूनो कुरस्तावनो उलयल्या सात उतरांपैकी पांचवे उतर म्हाका तान लागल्या. आय थर्स्ट, म्हाका तान लागल्या. इंग्लिशान सांगचे तर भोव मोठवे ते आय थर्स्ट ओरिजिनल ट्रान्सलेशनांत आणि मोठवे एक शब्द जावन असा आय थर्स्ट, म्हाका तान लागल्या. सुमार तीन वरांच्या वेळार जेजून म्हणलें उतर. सगळो दीस खुरीस वोवन जरबदांचे मार खावन कांड्याचो मुकोट आपणाच्या मस्तकार घेवन जेजू कुरसार उमकळटलो. त्या वेळार सहज सावन ताच्या कुडींतले सगळें रगत वळोवन कूड नित्रान जावन गेल्ली आणि ताका भोगलें की आनी मुखार म्हज्या कुडींत सकत ना. कित्याक म्हळ्यार जेजू मनशे देव सैम आसो तरी जेजू थंय मनशा सैम बी आसले. कुडींतलें सगळें रगत उदक तें वाळून गेल्लें आनी कुरसार उमकळटा आसतना थंय कश्ट घेवन कश्ट जी भितांत ते कश्ट सोसूंक वो कश्ट तांचें म्हणून जेजूक भोगलें. त्या वेळार जेजू उसारता ती उतरां म्हाका थान लागता, म्हाका थान लागता. मनशा जिवितांत मोगाचे भवन आनी बेनीनो थान लागची सहज. सर आमी पुरासानेन चलोन वताक गेल्ल्या वेळार दनपराच्या परा आमकां थान लागता. हे काम कर मनीस तकल्ल्या वेळार मनशाक थान लागता. तर खरस थान लागलेलो मनीस उदकाक आशेता. उदक जर तर ताका म्हणलें तर खरें सपनी तो संतोश पावता. दुदस काय ताका भोगता आनी तो थान ताची भगयता. मरुभुमींत जर तर एक मन जात आसा तर उदक मेळटा म्हणसर त्या उदक सोत्तेत आसता आनी अखरेक उदक मेळ्ळें तर भोव संतोश, भोव खुशी. आनी अशें थान म्हणटा आसतना मनशाक एक मूलभूत एक आमी म्हणटा नीड म्हूण मूलभूत नीड गर्स आनी ती गर्स आमी थांबोवंक पळयता. आनी आज जे जुकूर सरता हांव न्हू मनशा पसून जीव दिता आसतना ताणें जीव दिवचे पयलें थान लागलां म्हूण उसारता. जेजू केवल थान लागली बाह्य तान न्ही, कुडीची मात्र तान न्ही, बगार जेजूक थान लागता कुरसार उमकळनासतना आत्मीक थान स्पिरिच्युअल थर्स्ट. जेजू मनशां पसत आयिल्लो, जेजू मनशांच्या मोगा पसत आयिल्लो. जेजून सांगलें आसा लुकाच्या वांजरांत अध्याय पांच वाक्य तीस आनी दोन, हांव ह्या संवसारांत आयला जिनी बदला म्हणून पातक्यांक आपोवंक धर्मवंतांक न्ही. हांव ह्या संवसारी आयिल्लो जिनी बदला म्हणून पातक्यांक आपोवंक धर्मवंतांक न्ही. तर जेजूचे काळीज ह्या संवसारांत आसतना हर एका वेळार जेजू ह्या संवसारांत सोलोन मुखार आसतना ताची कूड आनी ताचो आत्मो आशिल्लो पातकी मनशांक. जुवा म्हणटा जुवांच्या पयल्या पत्रांत अध्याय एक वाक्य आठ, आमी हर एकली पातकी जे कोण कोणा थंय पाताक ना म्हणून म्हणटा की तो फटकिरो म्हणून. आमी हर एकली पातकी जेजू आयलो आमच्या हर एकल्या मनशा पसत आमच्या हर एकल्या व्यक्ती पसत जेजू ह्या संवसारी आयिल्लो आनी जेजू चलोन गेलो. पातकी सिमांच्या घरा जेजू गेलो, जाकेवाच्या घरा गेलो जेजू गेलो,
फातकी मनशां ताचे काळीज अत्रेगून रावले. आम्ही ऐकले दोंगरा वयल्या त्या प्रसंगांत जेजो फातक्यांक परतून दिवच्याक परतून परतून आपोवणे दिता आणि ताचे काळीज दीस रात म्हणून त्या फातक्यां पासून तूं आशेल्ले थानेल्ले आणि तोच जेजू आज आपणासो जीव कोणा पासून दिता कुरसार तो फातकी मनशां पासून दिता तो फातकी मनशांक सोडोवच्या पासून आपणाचे रगत थेंबे थेंबे रगत त्या कुरसार थांबून पडते आसात आणि त्या एका संदर्भार जेजू उलो मारता म्हाका थान लागल्या रगत एका कुशीन रगत वाळटा एका कुशीन घाम वाळटा ताच्या कुडी तावणं आणि एका कुशीन जेजू भोव कष्टांनी आपणाचे तोंड उघडता आणि म्हाका थान लागल्या म्हणली ती उतरां भोव मधूर तळ्यान म्हणटे आसता. आम्ही पळयला जो सुवांजेल अध्याय 4 थंयसर जेजू भेटता ते एका समर्याच्या स्त्रियेक दनपरांचो तो वेळ जेजू पयणार आसलो सीस उंडे घेवंक म्हणून शहराक गेल्ले त्या वेळार जेजू येवन बांयच्या काट्यार थंयसर बसता आनी थंय आयली ती समर्याची स्त्री कळसो घेवन आयली. जेजू बांयच्या काट्यार बसून आसतना त्या स्त्रिये लागी जेजू उलयता आनी म्हणटा म्हाका इल्लें पियोवंक उदक दी म्हाका तान लागल्या पियोवंक इल्लें उदक दी पूण ती स्त्री म्हणटा ना हांव समर्या घरन तूं जुदेव आमचे मदें कसलोच संबंद ना म्हाका तुका पियोवंक उदक दिवंक म्हज्यान जावचें ना कित्याक म्हळ्यार सोशली आमी आमचे ते एकामेकाक उलोवने ना आमी दुसऱ्याच जाती कातीची त्या देखून आमचे मदीं तुमचे मदीं कसलोच संबंद ना तुका पियोवंक उदक दिवंक जायना. त्या वेळार जेजून म्हणलेली ती उतरां देवाचे देणे कितें म्हूण तूं जाणा जाल्लें तर आनी तुजे लागीं पियोवंक विसारता कोण म्हूण तूं समजल्ली तर तुंस ताचे लागीं मागतें आसली आनी तो तुका जरीचें उदक दिता आसलो तुंस तिचे लागीं मागतें आसली आनी तो तुका जरीचें उदक दिता आसलो. तेजो म्हणटा हांवूस तुका जिविताचें जरीचें उदक दिता आसलो होय जेजू जावन आसा निरंतर ह्या संवसारांत वाळची जिविताची जर आज जेजू आशेता केवल एक गोट उदका पासत न्ही भगार ताच्या कुडीतां निरंतर जर वाळटें आसा जर तर ताका जायचें आसलें तर खुद्द आज अपकर्ण जेजू आपणाची धान बगयता आसलो त्या कुरसारता न्हू कोणाची ताका कोणा कडेन विसारचें उदक विसारचें गरजे नातले आनी हांवें पळयता विसारल्या की ताका थंयसर कुरसार उदक मेळोवं ना बगार शिरको आनी ताच्या तोंडाक लायिल्लो तरी पूण जेजू मावन आसलो उगोस आसलो उदक मात्र एक पावटी मात्र उदक जेजून विसारलें तर कसली तान जेजूची त्या कुरसार तावन जेजू कुरसार उपलो आसतना कसली तान ताका तान लागली मोगाच्या भवनांनी बीन न्हू मनशांच्या मोगाची ताका तान लागली मनशांच्या मोगाची सुमार 30 आनी 3 वर्सां ह्या संवसारांत जेजू जियेल्लो ताणें 3 वर्सां प्रगट जिणी जियेत आसतना जायतो लोकांचो ताणें मोग केल्लो आमकां बायबलांत आयकूंक मेळना कोणूच जेजू लागीं आयिल्लो रित्या हातांनी फाटी गेलो म्हूण कोणूच जेजू लागीं आयिल्लो तो कितेंच मेळनासतना फाटी गेलो म्हूण कितेंय तरी एक ना एक संदेश घेवन जेजू तावन फाटी गेलो कित्याक म्हळ्यार आयिल्ल्या हर एकल्यांक जेजून मोग दिल्लो ग्रेस्त तरणाटो आयिल्लो जायते ताचे कडेन आसले दान दिर्वे ताचे लागीं आसले जेजून म्हळें तूं दुर्बळ्यांक वांटून दी म्हूण पूण तो दुखेस्त जावन घरा गेलो पूण जेजून ताचेर देवाचे उतर म्हणटा जेजून ताचेर मोगाची दिश्ट गेल्ली जेजून ताचेर मोगाची दिश्ट गेली जावंक पुरो तो बेजाराय पावन घरा गेलो पूण जेजून ताचेर मोगाची दिश्ट गेली कित्याक म्हळ्यार जेजू ते मोग तो वळटे आसलो आज कुरसरतावन जेजू म्हाका तान लागल्या म्हणटा आसतना जेजू म्हणटा म्हाका मोगाची तान लागल्या आज संवसारार मोग उणो जाला मोग ना हांव देवा सोपूत जो आमच्या वांजेलांत आमी आयकलां अध्याय 3:16 देवान संवसारासो इतलो मोग केलो की ताणें आपल्या एकल्याच पुताक ह्या संवसारी धाडलो देवान संवसारासो इतलो मोग केलो की आपल्या एकाच पुताक संवसारी धाडलो जेजू जर तर ह्या संवसारांत देवून आयिल्लो तर बापाच्या मोगा पासून मोग कितें म्हणून दाखोवचे पासून ताणें आज
जेजू कुरसर उमकलतन तीस उत्तर म्हणटे आसा पापान म्हाका दादलो संवसारचो मोग करूंक आनी आज हांव कुरसार मरता आसतना त्याच मोगाक हांव धान येता लोकांच्या त्याच मोगाक हांव धान येता. माते वस वांजेल अध्याय 30:2 थंयसर निमान जडते विशयान थंय उलयला. देव कितें आशेता, जेजू आमचे तावन कितें आशेता, कोण जेजू लागीं वचोंक शकता थंयसर बरयलां. तानेल्ल्यांक जर तर तुवें उदक दिलें तर देवाचो मोग तूं दाखयता आसाय. भुकेल्ल्यांक जर तर तुवें जेवण दिलें तर देवाचो मोग तुज्या जिविता मुखांतर तूं दिता आसाय. परक्यांक तुवें अस्त्र दिलो तर देवाचो मोग तूं दिता आसाय. विंग्यांक तुवें पांघरूंक दिलें तर देवाचो मोग तूं संवसाराक दाखयता आसाय. बंदन असल्यांक तूं भेट दिवंक गेलो तर देवाचो मोग तूं दाखयता आसाय. कितें आमकां गरजेचें, जिवितांत मोग गरजेचो. त्या देखून मदर तेरेझा सांगता तुज्या जिवितांत तुवें कितल्या मनशांक बरें केलें, खंयचो खंयचो उद्दो अलंकृत केलोय तें आमकां गरजेचें न्ही. बगार आमच्या अक्रेच्या दिसा हो संसार आमी सनून सर्गाक वता आसतना देवू एकच एक सवाल विचारतलो, कितल्या मनशांक तुवें मोग केलाय, कितल्या मनशांक तुवें मोग दाखयलाय. मदर तेरेझान तिच्या जिविताच्या हर एका घडये जायते लोकांक सेवा केली वय ताच्या किवर्तें तिने मोग वांटलो, मोग हेरांक तिणें दिलो, मोगान हर एकलो देवाची भुरगीं म्हूण तिणें पळयलें. त्या देखून तिच्या तोंडांत हांव असली एक उतरां भायर येतात, तुज्या जिबिताच्या अक्रेक कितलो मोग केला म्हणल्यार त्या एका उतरांचेर या जावं प्रोगेजीचेर आमचें जिबीत देव पळयतलो म्हणून. तर मोगाच्या भावनेन म्हणलें आज जेजू कुरसारम कळटा आयतस्ट म्हाका थान लागता खंयच्याची मनशांच्या मोगाची. आज मोग संसारांत उणो जाला, मोग ना एकामेकाक मोग दिवंक आमकां वेळ ना. आमी म्हणटा वी हॅव टू लूक फॉर टायम, हॅव टू सी वेदर देर इज अ टायम, वेळ आसा की ना की म्हणून हांवें पळोवंक जाय, म्हज्या टायम टेबलांत हांवें पळोवंक जाय जायते फावटी. कित्याक म्हणल्यार आमच्या स्वंत फायद्या पासत आमचें काम आमचें बिजी शेड्यूल म्हणून आमकां दुसऱ्यांच्या गरजेंक पावूंक दुसऱ्यांकू मोग करूंक बिलकूल आमचे लागीं मोल ना. दुसऱ्यांक सोडा आमच्याच कुटुंबांत आमच्याच भुरग्यांक दिवंक आमच्याच कुटुंबाच्या सन्यांक पळोवंक आमकां वेळ ना. आमच्या भुरग्यांची मुखां म्हळ्यार पळोवंकूच आमकां वेळ ना, तांचो मोग करूंकूच जायते पोटी आमकां वेळ मेळना. कित्याक म्हळ्यार आमचे लायफ आमचे तितले बिजी शेड्यूल जाला. पूण आज जेजू सांगता कुरसरता न्हू हांव आशेता मनशांनी मोग करी जाय, मनशांच्या मोगा पासत हांव आशेता. कित्याक म्हणल्यार हांव आयलो तूं मोग एकामेकां दाखोवचे पासत तूं. आनी जेजू तान येता कित्या पासत तान येता, लोकांनी दुसऱ्या सुवातेर हर एका मनशांनी देवाची खुशी करी जाय म्हूण जेजू आशेता. जेजूक तान लागता मनशांनी देवाची खुशी करी जाय म्हणली ती तान जेजू आज गुरसरम कळटना बस भुगता. माते वस वांजेल अध्याय 5:16 अध्यायांत देवाचें उतर आमकां सांगता की देवाची खुशी करूंक आश येतात आनी तान येतात ती कितली भगी ती ददोशी जातली. देवाची खुशी करूंक आश येतात आनी तान येतात ती कितली भगी ती ददोशी जातली. जेजू न्हू ताच्या सगळ्या जिवितांत संवसारांत आसले तितले दीस बापाची खुशी केली. फिलीप घरांक बरयल्या पत्रांत सांपावलो आमकां सांगता जेजून ताच्या अक्रेच्या घडये कुर्साच्या मरणा पर्यंत बापायक तो ताच्या बापाक तो विदेही जालो आनी बापाची खुशी ताणें केली. आनी तोच जेजू आमकां हर एकल्यांक त्या बापायची खुशी करूंक उलो दिता. आज जेजूक तान लागता लोक बापाचो मोग करिना, लोक आपणाचें थन मन ध्यान त्या सर्गींच्या बापा थंय उबारिना. जेजून म्हळा देवाचें उतर आमकां सांगता, जेजूनी आमकां सांगलां सगळ्या तुज्या सत्तेन सगळ्या तुज्या मोनान आनी सगळ्या तुज्या काळजान सर्वेस्परा तुज्या देवाचो तूं मोग कर. आमचें सगळें जिवितस देवान दिलां देवाची खुशी करचे पासत, देवाक आशें आमचे पासत, देवाक ताणें येवचे पासत. आज ती तान जेजूक भोगते आसा कुरसर तावन आसता. लोक देवा तावन पयस केला, लोक देवा लागीं ना, देवाक सनून आपणा आपणाच्या जिवितांत जिवितांतल्या कामांत तो मेतेर जाला. लोकांक देवा तें वोडची ती तान आज येवंक जाय. आज मोगाच्या भावनो आनी भयणीनो जेजूची थान आमच्याय जिविताक ती लागू जाल्ली जावन आसा.
देवाची कशी करची ती थान. आज मनीस कितें जाणा, संसारी ओडण्याक विविध तरांच्या अडिक्शनाक संपटून संसारांत भोंवते आसा, संसारांत गुमते आसा. कितें करचें म्हूण मनशांक कळना. ओडणी देवा तें येवची न्ही, ओडणी देवा तांव न्हू पयस व्हरूंक पळयता. काळोख देमसार अंधकार देवा तांव न्हू पयस व्हरूंक पळयता. पूण जेजूक आमच्या आत्म्याची तान आनी की आसा, ताचे लागी हे जे ताच्या भुरग्यांनी, ताचे सांगात रावा जे ताच्या भुरग्यांनी, ताचे सांगात वेळ करशी जाय म्हणजे ती तान जेजूक आजुनी लागता. उगडपण ग्रंथ अध्याय 20 आणि 2:17 वाक्यात थंयसर बरयला, जो कोण तान येता मुखार येवं, कोणाक जाय ते जिवीताचे उदक येवं पियं. जो कोण तान येता तो मुखार येवं, कोणासरशी येवं, जेजू सरशी येवं. आणि जो कोण आत्रेकता तो त्या जिवीताच्या उदकांत पियं. जेजू जाऊन आसा जिवीताचे उदक, जेजू जाऊन आसा जिवीताची झर. जाऊंक पुरो आज कुरसरता मनशाच्या आत्म्याक पसो तान येता, म्हज्या पसो तुझ्या पसो तो तान येता. कित्याक म्हणल्यार आज हांव ताचे तावन पयस आसा, पूण म्हज्या आत्म्या पसो जेजू तान येता कुरसरता. हर एका मिसाच्या बलिदाना वेळार जेजू तान येता, ताचे रगत आणि ताचे मांस आमकां तो दिता आणि तान येता आमच्या आत्म्या पसत. पूण आम्ही त्या जेजू थंय येवंक तयार आसां गी. जेजून सांगल्या बरीच त्या कुरसरता म्हाका तान लागता, आत्मीक थान म्हजे ते आसा गी. आस देवा थंय येवंक, देवाची खुशी करूंक, ती थान म्हजे ते आसा गी म्हणजे सवाल आम्ही विचारूंक जाय. मग अच्छा भावन आणि बहिणीनो, जर तर आम्ही आमची थान बघूंक आम्ही मुखार येवना तर कंडीस जेजू वरवी ती थान बघूंक आसात. आम्ही खुद्द खुशेन जेजू लागी आयले हांव तर, आम्ही खुद्द खुशेन आमचे काळीज घेवन जेजू लागी आयले हांव तर कंडीस जावन जेजू आमची थान बघयतलो. आमकां कळीत आसा तितले वरां खुर्सान उमकलोन जेजू थंय आसून जेजून बॉब मदली म्हाका थान लागता तरी उदक दिवंक मुखार आयलो थंयसर कोणच ना. एक गोट उदक जाल्यार जेजूक थंयसर आपणाच्या मरणाच्या अक्रेच्या घडये तरी जेजूक उदक मेळो ना. पगार शिरको ताच्या तोंडाक सरयलो, ताच्या ओंठाक सरयलो. आज आमकां कळीत जाता की आमी जेजू लागी येवंक जाय. केदारा जेजूची थान बघता कुरसार उमकाल्ल्या जेजूची थान. आम्ही केदारा जेजू लागी येत आवगी, आमची कळजां परिवर्तन करून जेजू लागी येत आवगी. तोवळ मात्र जेजून म्हणल्या त्या उतरां म्हाका थान लागता, ती थान हांव बघूंक सोदतां. जर तर हांव जेजू तावन पयस येता तर जेजू आनी की त्याच कुरसार तावन, त्याच पवित्र सक्रमेंता तावन, त्याच मिसाच्या बलिदाना वेळार हर एक पोटी जेजू तिस्स उतरां उसारता. म्हाका थान लागता, म्हाका थान लागता मगाच्या बाबा, मगाच्या बहिणी, तुझ्या काळजाची, तुझ्या जिविताची, तुझ्या कुटुंबाची, तुझ्या भुरग्या बाळांची, तुझ्या कुटुंबांत असणाऱ्या हर एकल्या व्यक्तीची म्हाका तान लागता. तुम्ही म्हजे सरशी येवंक जाय. तर मगाच्या भवन आणि बहिणीनो जेजू लागी आम्ही येऊया, जेजूची थान आम्ही बघव्या. आमीन. सगळे आम्ही धीमी घालया. याजक आम्हा सर्वां खातीर आयचे सामागतलो. भोमगाळा जेजू आमचे मदे तूं आसाय, कुरसार म्हजे पसत तूं उमकारलोय, म्हजे पसत तुवें जीव दिलोय. तुज्यास अमोळीक अमोलीक रक्ताच्या खणा खणा द्वारी म्हजे जिवितांतले पाताक तुवें धुवन काडले. वळचे ते रगत आयच्या दिसा म्हज्या कुडीच्या हर एक विश्वांनी ते देवून येऊन दी. म्हज्या माथ्या तावन, माथ्याच्या केसा तावन, पायांच्या ताळवे म्हणा सर तुजे रगत वाळून दी. आनी म्हाका तूं शुद्ध कर, म्हाका तूं नितळ कर, म्हाका तूं गुण कर. खुरसर तावन तुवें सात उतरां उलयलीं आनी आयच्या दिसान आमी न्ही हाडलें तें उतर म्हाका थान लागता. मनशाच्या आत्म्याचो, मनशाच्या आत्मीक जिवीताची तुका थान लागता जेजू. मनीस तुजे तावन पयस गेलो तर खंडीत तूं संतोश पावना न्हय. लोकाच्या वांजेलान तूं सांगताय जर तर एक पातकी मनीस आपणाचे पातकी जिवीत बदलून देवा लागीं आयलो तर सर्गी चड संतोश जाता. संतोश सर्गींच्या राजांत केवळ पातकी मनीस आपली जिवीनी जिवीत बदलून तुजे ते आयिल्ल्या वेळार जाता. तर
हमा पातक्या बसत विनाती कर जेसू तुझे थे पाटी परतो न बरी जीवित बांधून हाडूंक आमकां तूं फावो कर जेसू तुझे कुर्सार तुवें उलयले ते उतर म्हाका थान लागता म्हणले ते उतर आमच्या जिवितांत खरें जावं दी जेसू आमच्या जिवितांत ते फळ दिवंक सकून दी तुजे थंय पाटी येवंक आमकां हर एकल्यांक फावो कर भवार्त भरवसो मोग संतोश समाधान शांती हांगासर आसल्या हर एकल्यांक तूं फावो कर अशें तुजे कुर्साचें मुखामळ तुजे कुर्साचें तें चित्रण म्हज्या काळजांत कंसय आनी म्हाका तुज्या सारक्यासो कर्न म्हज्या सरपातकांतले म्हाका नितळ कर्न तुजे लागीं येवंक ह्या प्राजिताच्या काळार फावो कर हे मागणें हांव करतां क्रिस्तां आमच्या समया वरवीं आमीन. सगळे आमचे तकले बागो निमाण अभ्यासावाक आम्ही सगळे ताय समया म्हज्या मोगाचे न्हू होली लँड टूर 21st-31st May मेच्या 21st-31st May 8828470640 हे नंबर जावन आसा. विनालयाचे आमचे रिट्रीट जावं आसा April 28-29-30 इनर हिलींग रिट्रीट जावं आसा मेच्या 26th-27th-28 कपल्स रिट्रीट जावन आसा जुनाच्या 23-24-25 विधव खातीर विधव खातीर सिनियर सिटिजनशिपा खातीर तांचे खातीर विशेश रिट्रीट जावन आसा. म्हज्या मोगाचे न्हू आदीस बूक करा हांगा नंबर आसा आनी आदीस बूक करा आनी येया आनी समयेच्या मोगाचे दैवी सत्य समय अनुभव करया पराच्या टेस्टिमी आमी जणेक आयकुया म्हणा. आर्गन तुका समय जेजू होगडाप तुका समय जेजू आनी डॉरटी कांदोली दोन हांव 4 टेस्टमनी दिवंक आशेतां. पयलें म्हज्या जांव्याचे हाटांत प्रॉब्लम आसलें तें बरें जाल्ल्याक हांव देवाक अर्घ दिता. दुसरें म्हज्या सुनेचे विजाचे काम बऱ्या भाशेन जाल्ल्याक हांव देवाक अर्घ दिता. तिसरें म्हज्या भयणीच्या नातीक शिकोंक देव ताची मोत उजवाडायल्या देवाक अर्घ दिता. आनी आमच्या कुटुंबांत बरी आमच्या कुटुंबाक बरी भलायकी दिल्ल्याक देवाक अर्घ दिता. होगडाक तुका सुमया जय जय तुका सुमया. कितेंय हांव टेस्टमनी दिताना कितेंय चूक जाल्ल्याक हांव माफी मागता आनी गळाय केल्ल्या माफी मागता. हांव मंगळूर थावन हांव देवान आमच्या कुटुंबान केल्ल्या बऱ्यापणा खातीर साक्ष दिवंक शेता. मेयाच्या 25 तारखेर म्हज्या भावाचे काजार फिक्स जाल्ले. काजाराच्या फाटल्या हप्त्यार कंटिन्युअस पावस आसलो देखून आमकां भिरांत आसली की पावसा नेमती काजाराच्या कार्याक अडखळ जाता म्हणून. ह्या विशीं आमी डिवायन मर्सी ग्रुप बँड्रा हांकां आमी पिटिशन धाडले. तांचे धावन देवाचे उतार आमकां मेळ्ळे. आमी देवाचे उतार रिपीट करनासल्या. म्हज्या भावाचे रोसाचे आनी काजाराचे कार्याक पावसाचे अडखळ नासतना कार्या बऱ्या रितीन जाले आनी तशेंच
म्हजी दुसरी टेस्टमनी जावन आसा. जुनाच्या 21 तारखेर म्हज्या डॅडीक अस्थमाचे समस्ये जावन आस्पत्रेक दाखल केले. ह्या विशीं आमी डिवायन मर्सी ग्रुप बँड्रा हांकां आमी पिटिशन धाडले. तांचे तावन आमकां उतार मेळ्ळे. हे उतार आमी रिपीट करनासले. हांव आतां म्हजो डॅडी हुशार आसा. देवाक जावंक आर्गा होगळाप मान आनी महिमा. देवान आमच्या कुटुंबांत इतर सबार संगतींनी आमकां उपकार दिला. प्रेज द लॉर्ड. थँक्यू जीसस. आमच्या खातीर मागणें केल्ल्या डिवायन मर्सी बँड्रा ग्रुपाच्या सर्व संध्याक हांव देव बरें करूं म्हणटा. प्रेज द लॉर्ड ब्रदर. मँगलोर तालू लावचे. December 15 म्हाका ब्रिथींग डिफिकल्टी चेस्ट पेन आसल्या वेळार हांवें डॉक्टर लागीं गेल्यार 5 दिसांचे वखद घेतलें. ते दोळा म्हाका म्हज्या मोतयेक भोगलें की खंयचोच आलो पालो वा लेप तांकां बरें करूंक शकले ना. तक्षण हांवें ब्रदर प्रकाशाक फोन केले आनी ताणें म्हाका देवाचे उतार दिले. Psalm 32 सर्वेस परा म्हजे देवा हांवें तुका उलो मारलो आनी तुवें म्हाका बरो केलो. आनी Psalm 121:7 सगळ्या वायटांतलो सर्वेस पर तुका राखतलो आनी तो तुजो जीव राखतलो. हें हांव सदांय करनास आसलें म्हणूनच आसलें. अचानक म्हणलें बरी म्हजें चेस्ट पेन चेस्टान चड जाल्ले बरी जमचें आनी ब्रिथींग डिफिकल्टी गूण जाल्या. आर्गां तुका जेसू. होगळाप तुका जेसू. जय जय तुका जेसू. वंदन तुका जेसू. स्तुती तुका जेसू. आराधन तुका जेसू. देवाचे उतार दिवन देवी खणान आमकां पोसच्या. तुमकां तशेंच तुमच्या सगळ्या टिमांक देवाचे बेसांव प्रेरण आनी भलायकी मागतां. देव बरें करूं. प्रेज द लॉर्ड. प्रशांत उलयता चिकमोर उत्तान. पयल्यान देवा दुनिया देवा कार्गां दिता. आनी म्हाका एक बरें काम चल्लें चिकमोरांत. आनी 6 मंथ्सांक तांणी सॅलरी इन्क्रिमेंट जाता म्हणून सांगलें. नियरली 1 वर्स सॅलरी इन्क्रिमेंट जावन जातलें. ताणें हांवें विचारल्याक म्हाका लेट जावन जाता म्हणून सांगिल्लें. ताणी 1 वर्स उपरांत जाता म्हणून सांगिल्लें. तशेंच हांवें ब्रदर प्रकाशा तांकां मॅसेज घालें, रिक्वेस्ट घालें सॅलरी इन्क्रिमेंटा पासून मागया म्हणून. ताणें वर्ड ऑफ गॉड दिलें Psalm 91:15 आनी John 14:14 दिल्लें. आमी सदां रिपीट करूंक स्टार्ट केलें हांवें. तशेंच इमिडियटली रिक्वेस्ट घालून म्हाका 2 दिसांनी ताणी आपोवन सॅलरी इन्क्रिमेंट लॅटर दिलें. इतलें व्हडलें अजाप केलें. धन्यवाद देवाक हांव कळजांत वर्गांत दिता. थँक्यू जिजस. प्रेज जिजस.